Assalamu alaikum, मैंने टाटो गुबरियो इस पर आज कारकुन या कामि तुलर कारकुन या कामि तुलर यानी कारकुन जो जन काम करन वाजी या वनोस काम करन वाजी तुलर यम छे बेफल माद यम तुलर छ आसान बेफल गन च सारे काम छे यमे तुलर अंजरावान गनस में यम ते काम आसान छ तम छ यमे तुलर अंजरावान गने करान सारे खुद ज्यादा आबादी यह आसान यानी यम जन एच तुलर अत गनस मज तो तमो मज ज्यादा आबादी यह आसान कहज कारकुन तुलरन हज या कामि तुलरन हज अकिस गनस मज रन अत गनस मज आसान अक रन त्रे पे 5,000 कारकुन तो 4 बेहवाल यानी 3,000 पे 5,000 तान आसान अत मज क्या कारकुन तो 2-4 बेहवाल आसान बे क्या या बेहवाल या ड्रोन आसान या आसान तम ड्रोन रन गर्म मौसमस मज ठूल त्रावान रोजान रन आसान गर्म मौसमस मज ठूल त्रावान अति कामि कालस मज अकिस कारकुन तुलर हज वंस 7 हफ्त यानी ये जन कामि कारुक वक्त आसान तो तथ मज कारकुन तुलर त्रावान क्या अम सज उम्र आसान कोता 7 हफ्त 7 हफ्तन तान हेकान जिंद रोजित यम गोडनिक 3 हफ्त गनस अंदर तो बकी 4 हफ्त नेबर करान काम करान गोडनिक यम जन 3 हफ्त आसान अमन 7 हफ्तन मज तथ अंदर आसान यम गनस मज काम करान तो बकी 4 हफ्त आसान तमन नेबर काम आसान करान सेल साफ करने लार्वा ख्यावन हाय वज सफाई करें मोम त्रावन फर बनावन माच मज हुरी मान आब होकनावन यानी यह काम क्या इत कन कि यम जन सेल आसान आतस तम आसान साफ करने लार्वा आसान ख्यावन यमन हाय वज सफाई आसान कर जन हाय आसान बनान आमुत मोम त्रावन तथ मोम त्रावन यमन फर बनावन पत फर बनावन माछ मज हुरे मान आब होकनावन ये जन माछस मज आसान हुरे मान आब सो होकनावन गंच रच करें तो गंच रच करें गन हवादार बनावन यु जन गन आसान अत गस हवा आसन तो नेरुन तम काम यम कारकुन तुलर गोडनिकन 21 दोहन अंजरावान यम गोडनिक यानी यम जन 3 हफ्त आसान तमन दोहन यम काम अंजरावान 2-3 हफ्तन हंज वंस मज कारकुन तुलर नेबर नेरान तो यु जन 2-3 हफ्त गसान तो पत नेरान यह कारकुन तुलर नेबर तो यूर नेक्टर आब तो तुलर माय अनान क्या अनान यह नेबर यह अनान नेबर यूर यह अनान नेक्टर यह अनान आब यह अनान तो यानी आब तो तुलर माय कारकुन टोफ दिवान यु जन यह कारकुन तुलर आसान यह दिवान टोफ दिन विज जहर गोच रुस पेवान दपान यु जन टोफ दिवान यम साथ यह टोफ दिवान यमन रोज जहर गोच मज आसान सो वस पेवान अमे पत कमे कल मरान तो पत हेकान मरित यू रानने खतर यूर अनने खतर कारकुन तुलरन यीर जान आसान तो मोम बनाने खतर मोम ग्लैंड आसान दपान यूर आना अम खतर कारकुन तुलर आसान क्या यीर जान तो बे क्या करान तो मोम बनाने खतर आसान मोम ग्लैंड तोतर बेक्रि तो वंसे हिसाब कारकुन तुलन हज
ٲس یہِ یعنی یِمن کۭژاہ کٲم چھِ کیٛاہ چھِ وغیرہ بوٗزتو سُہ تہِ کیٛاہ چھِ یِمن وٲنٛس چھِ 1 پٮ۪ٹھٕ 3 دۄہ تانٮ۪تھ کیٛاہ چھِ کران کٲم خانن ہٕنٛز صفٲیی تہٕ پٲلِش کرٕنۍ یِم زن اتھ گنس منٛز خانہٕ آسان چھِ تِہنٛز صفٲیی کران بیٚیہِ کران تتھ پٲلِش 3 ہفتہٕ پٮ۪ٹھ 6 دۄہ تانۍ کیٛاہ چھِ کران کٲم زِٹھۍ لاروا پٮ۪تراوٕنۍ یِم زن زِٹھۍ لاروا آسان چھِ تِم چھِ پٮ۪وان پٮ۪تراوٕنۍ 6 پٮ۪ٹھٕ 10 دۄہ تانۍ کیٛاہ چھِ کران کٲم لۄکٕٹۍ لاروا پٮ۪تراوٕنۍ لۄکٕٹۍ لاروا یِم آسان چھِ تِم چھِ پٮ۪وان پٮ۪تراوٕنۍ تہٕ یِتھے کٔنۍ چھِ 8 پٮ۪ٹھٕ 12 دۄہ تانۍ کیٛاہ دٔلیٖل گژھان چھِ رٲنۍ کھٮ۪وٕنۍ چہِ چاوٕنۍ یعنی یِمہٕ کھٮ۪وناوٕنۍ تہٕ چاوناوٕنۍ 10 پٮ۪ٹھٕ 18 دۄہ تانۍ کیٛاہ چھِ گژھان ہایوٗ صاف کرُن یِمن دۄہن چھُ گژھان ہایوٗ کرُن صاف 10 پٮ۪ٹھٕ 20 دۄہ تانۍ کیٛاہ چھِ کران یِم موم تراوُن تہٕ فر بناوٕنۍ 18 پٮ۪ٹھٕ 20 دۄہ تانۍ گژھان چھِ کٲم ہایوٕچ رٲچھ راوٹھ کرٕنۍ یعنی اتھ کران یِم رٲچھ راوٹھ 21 پٮ۪ٹھٕ مرنس تانۍ یعنی 21 دۄہ پٮ۪ٹھٕ مرنس تانۍ یوٚتانۍ یِم مران چھِ تِمن کیٛاہ چھُ اتھ توٚتانۍ کرُن یوٗر نٮ۪کٹر آب تہٕ تُلرِ مایہِ سارُن یعنی اکھ یوٗر بیٚیہِ نٮ۪کٹر بیٚیہِ آب تہٕ تُلرِ مایہِ پیٚوان چھُکھ سارُن تہٕ آز گوٚو اوٚتُے تانۍ انشاء اللہ رحمان بشرطیکہِ زندگی آیِنٛد پرو أسۍ باقٕے یہن تہٕ سُہ روزِ ٹھیٖک تہٕ فِلحال دیٖزیو یتھ تُہۍ تعلیٖم یِتھے کٔنۍ یِتھ کٔنۍ اَسہِ یہِ پرنو تہٕ أتی روزو یِم حرف تہِ یاد یِمہٕ اَمہِ منٛز یِم کتھٕ چھِ جان یِم روزنو یاد تاکہِ امتحانس منٛز ہیٚکِو پتہٕ یِمن کتھن ہُنٛد یِمن سوالن ہُنٛد جواب دِتھ کٔرِتھ ٲسِن اِجازت شُکریہ